होरमर जमे ओलग्गी। कुँड़ुख़ारिन ओलग्गी। इन्ना नाम विश्व आदिवासी दिवस मनाबआ लगदत। तो बग्गे देरी मल नन्ते हुए नाम शुरू ननोत। तो जाको कुँड़ुख़ारिन, गोट्टे इंडिया ती अजगो इजगो ती बरचका रअदर, ओर्मारिन एन ई आदिवासी दिवस समारोह नू परिछादन। जैसा नाम अख़दत कि ओंघोन जे हिरोशिमा और नागासाकी नू युद्ध मंजकी रहचा, विश्व युद्ध, ख़ने बहुत बग्गे आलर केचका रहचर और परमाणु बम गही असर इन्ना गूटी रई बअनर और जे ख़द्दर गुट्ठी कुन्दरआ लगनर आर विकलांग पैदा गुट्ठी मना लगनर। तो इदी गही दुष्परिणाम झगड़ा गुट्ठी लड़ना गही विश्व अख़आ लगी और औंगे नाम संयुक्त राष्ट्र संघ ही गठन मंजा। तले अन्नु हूँ, और ई संगठन के लिए करके ये जे संयुक्त राष्ट्र संघ रई, आद पूरा विश्व नू शांति स्थापना और एक दूसरा नू सहयोग नन्ते हुए परदना गही चिहुट नन्नुम बरआ लगी। तो संयुक्त राष्ट्र संघ एन्ने मंजा, अदिगे घोख नू बरचा कि नम्है आदिवासी ही परदना जे मुख्य धारा नू आलर रअनर अन्ने बेसे मल मना लगी। औंगे ना विश्व आदिवासी दिवस हर साल 9 तारीख नू, 9 अगस्त नू मनाबअना गही आद ओन्टा घोषणा नंजा और नाम मनाबअनुम बरआ लगदत। तो आ किरमे नुम इन्ना नाम विश्व आदिवासी दिवस मनाबआ खतरी गे ऑनलाइन इन्ना ख़ोंड़कत बेद्दत। तो जाको कुँड़ुख़ारिन एन परिछादन। सबसे पहले एन ओन्टा वीडियो एदआ बेद्दन, आद विश्व आदिवासी दिवस के बारे नू रई। तो लगे नाम ओन्टा वीडियो एरोत। विश्व आदिवासी दिवस क्यों मनाया जाता है? द्वितीय विश्व युद्ध के बाद पूरे विश्व में शांति स्थापना के साथ-साथ विश्व के देशों में पारस्परिक मैत्रीपूर्ण समन्वय बनाना, एक दूसरे के अधिकार एवं स्वतंत्रता को सम्मान के साथ बढ़ावा देना, विश्व में गरीबी उन्मूलन, शिक्षा एवं स्वास्थ्य के विकास के उद्देश्य से 24 अक्टूबर 1945 में संयुक्त राष्ट्र संघ का गठन किया गया। अपने गठन के 50वें वर्ष बाद संयुक्त राष्ट्र संघ ने यह महसूस किया कि 21वीं सदी में भी विश्व के विभिन्न देशों में निवासरत जनजातीय आदिवासी समाज अपनी उपेक्षा, गरीबी, अशिक्षा, स्वास्थ्य सुविधा का अभाव, बेरोजगारी एवं बंधुआ मजदूर जैसे समस्याओं से पीड़ित हैं। जनजातीय समाज के उक्त समस्याओं के निराकरण हेतु विश्व के ध्यानाकर्षण के लिए वर्ष 1994 में संयुक्त राष्ट्र संघ के महासभा द्वारा प्रति वर्ष 9 अगस्त को International Day of the World's Indigenous Peoples, विश्व आदिवासी दिवस मनाने का फैसला किया गया। तत्पश्चात पूरे विश्व अर्थात अमेरिकी महाद्वीप, अफ्रीकी महाद्वीप तथा एशिया महाद्वीप के आदिवासी बाहुल्य देशों में 9 अगस्त को विश्व आदिवासी दिवस बड़े जोर शोर से मनाया जाता है। पर्यावरण प्रदूषण की समस्या से पूरी दुनिया भयभीत है। ग्लोबल वार्मिंग के कारण हिमालय पिघल रहा है। अकाल, सूखा और अनावृष्टि से किसान आत्महत्या करने पर मजबूर है। समुद्र का जल स्तर दिनों दिन बढ़ रहा है। आए दिन भूकंप, सुनामी और बाढ़ जैसी भयंकर तबाही से जनजीवन हलाकान है। कब कहाँ क्या हो जाएगा, कोई नहीं जानता। अब दुनिया को समझ में आने लगी है, आखिर पर्यावरण प्रदूषण का मूल जड़ कहाँ है। अब विश्व स्तर पर पर्यावरण बचाने की मुहिम छिड़ गई है। संयुक्त राष्ट्र संघ तथा अन्य विकसित देश स्वीकार करने लगा है कि पर्यावरण से बचने का एक ही उपाय है, आदिवासी मॉडल। आदिवासी समुदाय प्रकृति की गोद में रहकर हमेशा उसे पाला, पोसा और बढ़ाया है। प्रकृति को किसी ने सबसे करीब से जाना है तो वह है आदिवासी। क्या आदिवासी होने पर हमें गर्व नहीं होना चाहिए? वर्तमान समय में चल रहे विकास, स्मार्ट सिटी और विस्थापन की आंधी आदिवासियों को तबाह करने पर तुला हुआ है। विकास के नाम पर बड़ी संख्या में आदिवासियों को विस्थापित किया जा रहा है। आदिवासी विस्थापन मतलब आदिवासियों का धीरे-धीरे विलोपन, और आदिवासियों का विलोपन मतलब पर्यावरण का नष्ट होना। आदिवासियों में बहुसंख्यक आदिवासी लोग प्रकृति की पूजा करते हैं। उनके लिए प्रकृति ही धर्म है और इसीलिए वे लोग प्रकृति का सम्मान व संरक्षण सबसे ज्यादा करते हैं। जल, जंगल, जमीन, नदी, पहाड़, पेड़ पौधों को नुकसान कौन पहुंचा रहा है? पहले आदिवासियों का विस्थापन और प्रकृति को नष्ट होने से बचाव, तब जाकर के पूरे विश्व के लोग संरक्षित और विकसित हो पाएंगे। एक तीर एक कमान, सभी आदिवासी एक समान। नम्है प्रोग्राम आगे बढ़ाबओत। अदी ती मुन्द जो कत्थन बआ बेद्दन, समय गही जेतना प्रतिभागी रअदर आर समय गही ध्यान उइके, एन्देरगे का नाम ढेर बग्गे रअदत और होरमर गे प्रोग्राम उइना रई। और 3 मिनट गही समय रई, चिच्चका रई, ज्यादा से ज्यादा 1-2 मिनट और बढ़रआ ओंगी। तो इदी गही ध्यान उइके और जूम नू अगर ब्रेक मनी एकअम मनी, काहे कि इदी ट्रायल वर्जन हिके, तो 40 मिनट के बाद नू मझी नू थोड़ा सा ब्रेक मनी। तो अगर ब्रेक मंजा होले नीम अमके भोंगा, बनल रअके तुरंत फिर कनेक्ट ननोन। तो अगर नीम लेफ्ट मल ननोर होले आद कंटिन्यूटी नू चइल बरओ। तो 40 मिनट के बाद ब्रेक मनी काली, तो हो एक दो बार ब्रेक मना ओंगी। तो ईद ओन्टा निर्देश रई और माइक की होरमर म्यूट ननके कोई के होले डिस्टर्ब मल मनो। नेका गे अक्कुन समय चीरआ लगी आरिम और बाकिर अपन अपन माइक म्यूट ननके। तो सबसे पहले नाम ओरे नू मेख़दन दीपोल तिर्की जांजगीर ती। दीपोल तिर्की भाई, अगर नीन ऑनलाइन बरचकर रअदय, होले निंग्है डंडीन पेश नना। हाँ, दीपोल तिर्की, नीन बरचकर रअदय? हाँ, रअदन। हाँ, निंग्है हनी डंडी पेश नना नीन। हाँ, हाँ, ठीक रई, धन्यवाद। जोहार, ओ लगी। आदिवासी भाई बहिन बगरो, राजी नम्है लगी। जोहार, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, बहुत सुंदर निम्है प्रस्तुति रहचा। तीनों झनर गे एन ई समारोह तरती के बहुत बहुत धइन बखतन। ओ लग्गी। अक्कु नम्है मझी नू रविकांत भगत झारखंड रत्न पुरस्कार आस गे ख़क्खरकी रई और आस बहुत नामी गिरामी गायक कलाकार हिकदस, लोकगीत गही और नागपुरी डंडी गुट्ठी गही हूँ पाड़दस। तो एन रविकांत भगतसिन राँची ती रअदस आसिन प्रोग्राम पेश नना गे मेख़दन। रविकांत भइयो। जोहार। जोहार, जोहार। तो निंग्है जे भी प्रोग्राम ओन्दरकर रअदय, या कत्था रई अदिन नम्है कुँड़ुख़र मझी खट्टके। बहुत दव लग्गिया एन्ने प्रोग्राम जे मना लगी ऑनलाइन, अक्कु गा तो अन्ने ऑफलाइन प्रोग्राम मन्ना थोड़ा सा प्रॉब्लम रई। तो एंगन, एंग्है आलर ती दू कत्था बअना रहचा का नमन थोड़ा एम्है समाजन बढ़बआ गे पढ़ाई लिखाई ती इन्द्रिम प्रकार से मतलब कॉम्प्रोमाइज मल्ला नन्ना। ख़द्दारिन और आयो बाबारिन एन बआ चाहदन कि आयो बाबा नीम अपन ख़द्दारिन चाहे इन्द्रिम बेसे, चाहे इन्द्रिम मुसीबत रई, चाहे इन्द्रिम एका लेखे हूँ आरिन पढ़तआ लिखतआ। काहे कि अगर मल पढ़ओर लिखओर होले नम्है समाज जे रई मा थोड़ा सा ख़ोख़ा तरा का लगी। जैसे कि अक्कुन कोहाँ कोहाँ पद नू नौकरी गुट्ठी नू एम्है कुँड़ुख़र ढेरे पीछे रअनर, ख़ोख़ा रअनर। तो मेन कारण कहवा रई काली कि पढ़ाई लिखाई। एम्है पढ़ाई लिखाई अन्ने मल्ला, औंगे आम एम ख़ोख़ा रअदम। अगर टेक्निकली रूप ती अगर नाम जी जान से पढ़ाई लिखाई नू अगर ध्यान चिओम मा, तो शायद समाज नम्है आगे जरूर बढ़ो। एन ओन्टे डंडी पाड़दन और होरमर अख़नर होते एंग्है स्टूडियो चलरई, तो अक्कुन एन अपन स्टूडियो नुम रअदन और म्यूजिक इंस्ट्रूमेंट कंप्यूटर नू सेट नंजका रई, तो एन म्यूजिक सिस्टम तुरु डंडी पाड़ोन। डंडी गही बोल हिके, जिया कालो बीरी ने हूँ संगे मला कालो। जिया कालो बीरी ने हूँ संगे मला कालो। काया कालो बीरी ने हूँ संगे मला कालो। जिया कालो बीरी ने हूँ संगे मला कालो। काया कालो बीरी ने हूँ संगे मला कालो। होरमर होरमर निंगन अम्बुर चिओ, ने हूँ संगे मला कालो। होरमर ची होरयोल को निंगन अम्बुर चिओ, ने हूँ संगे मला कालो, ने हूँ संगे मला कालो। धर्म करम नना जियन बछाबआ, धर्म करम नना कायन बछाबआ। धर्म करम नना जियन बछाबआ, धर्म करम नना कायन बछाबआ, मला होले भैया, कुंदुल जिया चैन कालो। केरका बेड़ा मला तीरो, जिया पछतारते रही कालो। केरका बेड़ा मला तीरो, जिया पछतारते रही कालो। उर्बायोन सेवा नना जियन बछाबआ, धर्मेसिन सेवा नना कायन बछाबआ। उर्बायोन सेवा नना जियन बछाबआ, धर्मेसिन सेवा नना कायन बछाबआ, मला होले भैया, कुंदुल जिया चैन कालो। केरका बेड़ा मला केरो, जिया पछतारते रही कालो। केरका बेड़ा मला केरो, जिया पछतारते रही कालो। धर्म डंडी पाड़ा जियन बछाबआ, धर्मेस ही होमा पाड़ा कायन बछाबआ। धर्म डंडी पाड़ा जियन बछाबआ, धर्मेस ही होमा पाड़ा कायन बछाबआ, मला होले भैया, धुंधुल जिया चइल कालो। केरका बेड़ा मल्ला केरो, जिया पछतारते रही कालो। केरका बेड़ा मल्ला केरो, जिया पछतारते रही कालो। प्राकृतिन सेवा नना जियन बचाबआ। प्राकृतिन पूजा नना कायन बचाबआ। प्राकृतिन सेवा नना जियन बचाबआ। प्राकृतिन पूजा नना कायन बचाबआ। मला होले भैया, धुंधुल जिया चइल कालो। केरका बेड़ा मल्ला केरो, जिया पछतारते रही कालो। केरका बेड़ा मल्ला केरो, जिया पछतारते रही कालो। जिया कालो बीरी ने हूँ संगे मला कालो। काया कालो बीरी ने हूँ संगे मला कालो। जिया कालो बीरी ने हूँ संगे मला कालो। काया कालो बीरी ने हूँ संगे मला कालो। होरमर चीख़ोर ओलख़ोर निंगन अम्बुर चिओ, ने हूँ संगे मला कालो। होरमर चीख़ोर ओलख़ोर निंगन अम्बुर चिओ, ने हूँ संगे मला कालो, ने हूँ संगे मला कालो। बहुत सुंदर, बहुत अच्छा लग्गिया निंग्है डंडी। तो इदिन रहचस रविकांत भगत, झारखंड, रांची ती, और फिर से निमन तेंगदन आस झारखंड रत्न सेवा पुरस्कार ख़क्खरतर रअदस झारखंड नू, और काफी नामी गिरामी कलाकार रअदस, इंस्ट्रूमेंट हूँ अस्सदस, उर्मी किसिम की इंस्ट्रूमेंट और गायक गा हिकदस दिम। तो आसिन एन जब नेवता चिआ, अन्ने आस बड़ा सहजे भाव से दिम स्वीकार नंजस कि कुँड़ुख़र मझी प्रोग्राम उइना रई बअर की। तो निम्है ती अर्जी रई कि नेखा अक्कुन प्रोग्राम मल्ला are mute उइके निम्है माइक्रोफोन। माइक्रोफोन म्यूट उइके होले डिस्टर्ब मल मनो। और जब नेखा एन नामे मेख़तन होले नीम आ माइक्रोफोन अनम्यूट ननके कि बअना शुरू ननके। तो रविकांत भगत गे कुँड़ुख़ वर्ल्ड तरती बहुत बहुत धन्यवाद। आस नमा मझी तंग्है सुंदर रागेन इसन पेश नंजस। तो अक्कुन नाम आगे मुन्दभारे कालोत, राँची तिम बरची रई रेखा उराँव। आद हूँ सिंगर हिके रेखा उराँव, राँची ती हिके। तो अदिन हूँ एन इसन प्रोग्राम उइया खतरी के मेख़दन। श्रीमती रेखा उराँव। रेखा उराँव। नीन अक्कुन बरचकी रहचकी, निंग्है माइक्रोफोन अनम्यूट ननके। अक्कुन बेड़ा चिता रई रेखा उराँव गे। हाँ, रेखा उराँव, राँची। हाँ, रेखा उराँव। अदी गे आवाज मल मेंदरा लिखे कर। हाँ, रेखा उराँव निंगा गे अक्कुन बेड़ा चिता लगी। रेखा उराँव, राँची। हाँ, तो आद शायद आवाज मल मेना ओंगा लगी। अगर नीन ऑनलाइन बरओय होले बाके कि एन बरचकन बअर की होले निंगा बेड़ा चिता रओ। तो अक्कुन आगे नाम परदोत और अक्कुन फिर राँची ती ढेर लोग कलाकार बरचकर रअनर, बहुत अच्छा लगा लगी। श्रीमती रीता सिसिला बे, आद हूँ राँची ता दिम हिके, तो अदी गे अवसर चिता रई। ओ लगी। ओ लग्गी, ओ लग्गी। ओ लग्गी, ओ लग्गी। तो एन छोटे छोटे दू ठो कविता मेन्ता बेद्दन, है ना? हाँ, बिल्कुल। हाँ। बीड़ी अरगा लगी अरा पुत्ती काली। इन्ना ता उल्ला नेला मनी काली। बीड़ी अरगी अरा पुत्ती काली। इन्ना ता उल्ला नेला मनी काली। इन्ना ता नलखन मुंजा पोलकन, नेला ननोन बाचकन, पहें नेला ता उल्ला इन्ना मंजा केरा। बीड़ी अरगिया अरा पुत्तिया इन्ना ता उल्ला नेला मंजा केरा। बीड़ी अरगी अरा पुत्ती काली, इन्ना ता उल्ला नेला मनी काली। अजंग बंगर घोखनर, ख़द्दर परदो, ख़द्दर परदियर लूरगर मंजर, बेड़ा चइल केरा। ख़द्दर परदियर लूरगर मंजर, बेड़ा चइल केरा। अपन अयंग भाखन अम्बर, फिरंगी भाखन धरचर। बीड़ी अरगी अरा पुत्ती काली, इन्ना ता उल्ला नेला मनी काली। ख़द्दर कोहा कोहा लूरगर मंजर, नलख धंधा धरचर, साहेब बंचर। ख़द्दर कोहा कोहा लूरगर मंजर, नलख धंधा धरचर, साहेब बंचर। अयंग तंगदासिन बई बेटा चाड़े बरा, करम परब अड़सा लगी। तंगदस बअदस, एन झरा मल ओन्दन, एम्है गुसन रोज रोज शैम्पेन पार्टी चलती। बीड़ी अरगी अरा पुत्ती काली, इन्ना ता उल्ला नेला मनी काली। हे कुँड़ुख़ ख़द्दारो, तनिक तो घोखा अपन अयंग, तनिक तो घोखा अपन भाखा संस्कृति, तनिक तो घोखा अपन आलारिन, तनिक तो घोखा अपन हीरा राजिन। बीड़ी अरगी अरा पुत्ती काली, इन्ना ता उल्ला नेला मनी काली। बीड़ी अरगी अरा पुत्ती काली, इन्ना ता उल्ला नेला मनी काली। तो ई कविता रहचा नम्है आलर जे बेड़ारकर रअनर आर गे ईद समर्पित रहचा। और ओन्टे बखला ददस ओन्टे कविता लिखचका चास, ख़ने एन बाचका चिचकन इदिन एम डंडी पाड़दम और नाला लिखम सन्नी परिया नू। तो अगपित ददस, आस एंगन रिक्वेस्ट नंजका चास कि इदिन मेन्ताय, तो एन इन्ना इदिन मेन्ता बेद्दन। हेलो। हाँ, हाँ, ठीक, ठीक रई, ठीक रई। हाँ, मेन्ता के। संगे चिआ ददा संगे चिआ, बिंडो बिसा गे संगे चिआ ददा संगे चिआ। ई डहरे ता बासन ने खंडिया, ई डहरे ता बासन ने खंडिया। हुदा हूँ महरा मेतस खांडियस, हुदा हूँ महरा मेतस खांडियस। एन्देरगे महरा बासन खंडकय, एन्देरगे महरा बासन खंडकय। गाय मला मिनी अंगे बासन खंडकन, गाय मला मिनी अंगे बासन खंडकन। एन्देरगे गाय मल मिन्दी, एन्देरगे गाय मल मिन्दी। घासी मला ख़क्खरी अंगे मल मेनेन, घासी मला ख़क्खरी अंगे मल मेनेन। एन्देरगे घासी मल ख़क्खरदिन, एन्देरगे घासी मल ख़क्खरदिन। चेंप मला पुई अंगे मल ख़क्खरेन, चेंप मला पुई अंगे मल ख़क्खरेन। एन्देरगे चेंप मल पुईदी, एन्देरगे चेंप मल पुईदी। मुखा मला सिखी अंगे मल पुईयेन, मुखा मला सिखी अंगे मल पुईयेन। एन्देरगे मुखा मल चीखदी, एन्देरगे मुखा मल चीखदी। बैक ललुकी मुखी अंगे मल चीख़ेन, बैक ललुकी मुखी अंगे मल चीख़ेन। एन्देरगे बैक ललुकदिन मुखदिन, एन्देरगे बैक ललुकदिन मुखदिन। कुल मला उड़ी अंगे लुकेन, कुल मला उड़ी अंगे लुकेन मुखेन। ओन्दाय बकला, ओन्दाय झप्पय। पुन्ना मंडी टार, बासी मंडी सबोर सबोर। होय, होय। पटार पटार। बहुत, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया निंग्है कविता और डंडी रहचा, एकदम प्रकृति ती जोड़रका, नाम आदिवासी आलर का प्रकृति ती सटरका आलर एकदम शुरू ती, तो बहुत सुंदर निंग्है मुखा गुट्ठी की बारे नू डंडी रहचा, बहुत अच्छा लग्गिया। सिसिला बहिन गे बहुत बहुत धन्यवाद। तो अक्कु रेखा उराँव गे बेड़ा चिता रई, रेखा उराँव, राँची ती, सिंगर रेखा उराँव। हेलो। हेलो, ओ लग्गी दादा। ओ लग्गी, ओ लग्गी। हाँ, तो अमरी मा मेंदरा थोड़ा सा। अच्छा, अच्छा, ठीक रई। हेलो। तो निंगा गे 3 मिनट समय चिआ लगी। तो 3 मिनट के अंदर में। अच्छा, ठीक रई, ठीक रई। कुँड़ुख़र गही जैसे अंग्रेज परिया ना, नी मंजा, आंदोलन मंजा, अदी ही खातरी जतरा भगतस, टाना भगतस, बिरसा मुंडा, तिलका माझी, बुधु भगतस, सिंधु कानून, शेखर भिखारी, ठाकुर विश्वनाथ सहदेव, पांडे गणपत राय, नीलम्बर पीताम्बर और टेकसन उराँव सिंह और बाबू राम नारायण सिंह, इबड़ार होरमर नम्है झारखंड राजी आंदोलन एका समय मंजा, आ समय गे हनी नमा दरा पूरा तम्है जियन बलिदान चिच्चर। और फिर ओन्टा फिर अदी गही थोड़ा सा खाली डंडी तेंगालदन, अन्नेम अषाढ़ी माह हनी नू। मेंदरा लगी के मला दादा? हाँ, मेंदरा लगी, मेंदरा लगी, बहुत सुंदर। हाय रे बेचे नना नले नना नम्बै नम्बै नना यो, ओ चलती समय भरी बेचोत रे, समय भरी बेच। खैरा यो बेचे नना नले, नना नम्बै नम्बै नना यो, चलती समय भरी बेचोत रे, डिंडा समय भरी बेच। ई समय काला लगियो, दूसरा समय किरो कामा ला रे, दूसरा समय किरो कामाल। यो यनादना किरो, सारुपा किरो, डिंडा समय मला किरो। आज आदिवासी दिवस में कुँड़ुख़ वाला चैनल में ऑनलाइन चल रहा है, देखिए, दे रखा है ना। हेलो। देखिए कितना लोग हैं। हेलो। ये है ने भाई, हाँ। मंजा का और रई। नना सोचे ने समय का नना सोचाला आगे ने रे समय का नना सोचाला। हैरा यो समय कालो रसे रासे, जिया कालो झाटे पाटे हो, जिया कालो झाटे पाटे। और होरमर ती छमा ने थोड़ा सा और ओन्टा करम डंडी मेन्ता लगेन। हाँ, अच्छा, ठीक। हाँ, ठीक रई, ठीक रई। दो पद में मेन्ता के बस। हाँ, अच्छा, ठीक रई, दुए लाइन मेन्तालदन। गंगा जमुना ती बरआ लगेन आयो, गंगा जमुना ती बरआ लगेन आयो, अख़ेडान नोड़ रई का मला रे, खेड्डन नोड़ई का मला, खेड्डन नोड़ई होले। रेखा उराँव निंग्है डंडिन जारी उइके, तो नाम आगे बढ़रओत और एग्नेस तिर्की, झारखंड ता हिकदस, एग्नेस तिर्की आस कुँड़ुख़ डंडी उइयोस, नशा मुक्ति, नशा अरखी झरन अम्बना गही पत्त नू रई। तो एग्नेस तिर्की अगर नीन लाइन नू रअदय होले निंग्है कार्यक्रम पेश ननके। आरिन जोहार। और होरमर माइक्रोफोन म्यूट ननके कोई के। माइक्रोफोन म्यूट ननके होरमर। हम तो नहीं जाएगा। बरा भी उल्ला नू जमारिन ढेर बग्गे शुभकामना ची। ये है ना, ये इसके अंदर हम बहुत बरिछादन निंगा भइयो, स्वागत रई निंगा। ओ लगी। धन्यवाद। हाँ, ओन्टे कहावत रई हिंदी नू, नशा का जो हुआ शिकार, उसका हर परिवार। तो नशा ही बारे में ओन्टे डंडी लिखचका रअदन, तो निमागे ओन्टे नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी आयो अबा एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी भैया बहिन एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी आयो अबा एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी भैया बहिन एजेरआ। नशा ओना ओना, रोहतासगढ़ डुबुरा। नशा ओना ओना, रोहतासगढ़ डुबुरा। मला होले आदिवासी समाज हूँ डुबुरओ एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी आयो अबा एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी भैया बहिन एजेरआ। नशा ओना ओना, एड़पा पल्ली डुबुरा। नशा नना नना, एड़पा पल्ली डुबुरा। नशा ओना ओना, एड़पा पल्ली डुबुरा। नशा नना नना, एड़पा पल्ली डुबुरा। मला होले जिया कया डुबुरओ एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी आयो अबा एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी भैया बहिन एजेरआ। नेतरहाट नू एरा तो, टुडुरमा नू एरा तो, नेतरहाट नू एरा तो, टुडुरमा नू एरा तो, मला होले कोइली कारो बनओ एजेरआ। नेतरहाट नू एरा तो, टुडुरमा नू एरा तो, मला होले कोइली कारो एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी आयो अबा एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी भैया बहिन एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी आयो अबा एजेरआ। नशा अम्बा ओना, नशा अम्बा ओना रे, आदिवासी भैया बहिन एजेरआ। आदिवासी आयो अबा एजेरा, आदिवासी भैया बहिन एजेरा। आदिवासी अयंग बंग भाई बहिन बगारो, लगे अन्ती अक्कुन हूँ बेड़ा रई, नम्है आदिवासी समाजन बछाबआ गे, नम्है आदिवासी समाजन परदआ गे, तो लगे नाम ओंजुट मनर की नाम नसन तनी कम ननोत, अरा नसा नू, नसा अम्बा गे नम्है ख़द्द ख़र्रारिन, नम्है अयंग बंगारिन, नम्है भाई बहिनारिन, जमारिन प्रोत्साहित चिओत, ताकि नसा ई नम्है आदिवासी जक हिंचा कुइकी रई आद, अदिन नाम खंडांगोत, का इत्तु नाम हिचड़ारओत की उरखांगोत। तो जमारिन धन्यवाद। हेलो। हाँ, भैया मुंजरा। हाँ, बहुत बहुत धन्यवाद चीतन निंगा गे, बहुत प्रेरणादायक नम्है कुँड़ुख़र खतरी गे, अक्कुन जे दसा रई नम्है जोंख़र गही, पढ़ऊ लिखऊ ख़द्दर गही, नसा नू आर आगे बढ़रआ पोलनर, लिखआ पढ़आ पोलनर, नसा नू आर गे बग्गे ध्यान रई, अन्ने आलर खतरी गे निंग्है डंडी रहचा। तो नसा अम्बा गे नीन जोर चिच्चका रअदय निंग्है डंडी ती, नम्है कुँड़ुख़र इत्रु एजरआ ओंगनर नेकअन और नसा पान नू थोड़ा सा कमती नन्नर नेकअन। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। एग्नेस तिर्की भइयो, नीन तोरपा ती रहचकय। तो अक्कु नाम हाड़ी कालोत तो बहुत सुंदर आवाज रई भाई कुलदीप तिग्गस गही भोपाल ती। भाई कुलदीप तिग्गा भोपाल ती बांसुरी संगे डंडी मेन्तोस। कुलदीप तिग्गा भाई भोपाल ती। हेलो। हाँ। हेलो। ओ लग्गी। हेलो। परिछादन। होरमारिन एंग्है तरती खुश आदिवासी दिवस, निमन धर्मेस आशीष चिदस नेकन। इन्ना एन इंदौर बरचका रअदन, प्रेम खट्टा गे, तो एंग्है खास कार्यक्रम इन्ना एन दुई ठो कविता मेन्तोन, बांसुरी इन्ना मल्ला ओन्दरका। ठीक, तो अयंग गही दुलार और अयंग एका लेखे रई, इदिन एन तेंगा लगदन एंग्है कविता के माध्यम ती। अयंग पूँप लेखा, पहला कविता, मेनोर ओर्मर। अयंग गा ख़ेख़ेल गही पूँप तली, चोन्हा नन्ना अदी गही मोम तली। ख़ेख़ेल ता दुलार बुढ़ियारना तली, अयंग गही प्यार बढ़रना तली। तली। अयंग गही खेड्ड ता सज्ज धूली तली। अयंग गे चोन्हा रई तो पसिंद ननके, मल्ला होले ईद निंग्है निंगा गे अंदाज तली। दूसरा कविता, अयंग दुलार। एन्ने कोहाँ अयंग एंग्है, एन्ने चोन्हा दुलार निंग्है। नीन जनम चिचकिन, नीन पढ़ा बाचकिन, निंग्है कर्जा एकासे एत्तोन। एका पोल्ला लिक्कन, बआ पोल्ला लिक्कन, बंगस गही संगे संग। तो एन्ने दसा नू एका लेखे अयंग बंग नमन आगे बढ़ाबअनर। अयंग बंग गही प्यार, सम्मान और ई सिखाबाचका डहरेन जे नमा गे भाषा गे चिचकनर, नमा गे संस्कृति गे चिचकनर और नम्है नेग नेगचार गे चिचकनर। इदिन नाम नम्है भविष्य पीढ़ी ता ख़द्दर गे, पेल्लर जोंख़र गे और बरना पीढ़ी गे नाम इदिन एका लेखे आयो बाबा चिच्चर अन्नेम नाम बरना पीढ़ी गे सौंपओत और डहरे एदते आरिन हूँ दव डहरे एदा धरो। इदिम एंग्है ई बेड़ा ता इन्ना ता विशेष उल्ला ही निमा गे संदेश तली। बहुत बहुत चिआ गे, बेड़ा चिआ गे, निंगन बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे हूँ। अयंग गही बारे नू कविता तिंकय, अयंग हुरमिन ती दुलारो मनी और मया हूँ ननी अपन ख़द्दारिन। तो एकासे अयंग बंगर ख़द्दारिन सन्नी तिम पोसनर, बड़ा मेहनत नन्नर की। तो ख़द्दर गे हूँ अयंग बंगारिन अन्नेम सम्मान और आदर नन्ना चाहिए। निंग्है डंडी, कविता बहुत सुंदर रहचा अयंग ही बारे नू। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। निंगन हूँ धन्यवाद। हाँ, अक्कु मुन्दभारे आगे बढ़रओ तो सिंगर हिकदस आस, अमलदीप किसपोट्टा महुआडाँड़ ती। अमलदीप किसपोट्टास गे बेड़ा चिअदन। अच्छा, खत्म हो गया। अमलदीप भइयो। ओलागी जोहार। जोहार, जोहार। हुरमिन ती मुन्धु एन जेतना अयंग बंग भाई बहिन बगर ई वर्चुअल मीटिंग नू बरचका रअनर परब मना गे, आरिन होरमारिन विश्व आदिवासी दिवस ही बहुत सारा शुभकामना। एन बआ बेद्दन कि नाम इदुम बचओत, टूड़ोत, नौकरी ननोत, लेकिन जब तक नाम एकता एकजुट नू मा रओत, तब तक नम्है समाज पोल्लो परदा। तो एन डंडी मेन्ता बेद्दन ओन्टा। एकता एकजुट बिना एकता एकजुट बिना, एकता एकजुट बिना समाज नम्है डेब्बा तिना। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना, दौ लूरन धरा। तबे ख़ोंड़हा परदो इसगो पोट धरो दाना। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना, दौ लूरन धरा। तबे ख़ोंड़हा परदो इसगो पोट धरो दाना। ख़ोंड़हा मझी ता ककड़ो लेखा बनत गाडेना। मना पोलत यू बर दादा एंग कत्थन मेना। ख़ोंड़हा मझी ता ककड़ो लेखा बनत गाडेना। मना पोलत यू बर दादा एंग कत्थन मेना। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना, दौ लूरन धरा। तबे ख़ोंड़हा परदो इसगो पोट धरो दाना। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना, दौ लूरन धरा। तबे ख़ोंड़हा परदो इसगो पोट धरो दाना। ई दुनिया ता सुख समृद्धि आदिवासी सभ्यता। छक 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 छलकारी ईरिनु मानवता। ई दुनिया ता सुख समृद्धि आदिवासी सभ्यता। छक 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 छलकारी ईरिनु मानवता। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना, दौ लूरन धरा। तबे ख़ोंड़हा परदो इसगो पोट धरो दाना। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना, दौ लूरन धरा। तबे ख़ोंड़हा परदो इसगो पोट धरो दाना। बरा एरमत जुनूर ओन्टे बैराखी किया। तबे कछकल बाहो लोला चोन्हा झरिया। बरा एरमत जुनूर ओन्टे बैराखी किया। तबे कछकल बाहो लोला चोन्हा झरिया। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना दौलुरन धरा। तबे खोड़हा परदो युसगो पोटो धरो दाना। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना दौलुरन धरा। तबे खोड़हा परदो युसगो पोटो धरो दाना। तबे खोड़हा परदो युसगो पोटो धरो दाना। धइन बखदन। रिंकू उराँव, रिंकू उराँव सो रअदस नम्है मझी नू लातेहार ती, और ईस अभिनेता हिकदस, कलाकार हिकदस, और जेतना सादरी और कुँड़ुख़ डंडी गुट्ठी नू बनी, विशेषकर लातेहार नू, अदी गही आस अभिनय नन्दस। तो आस नम्है मझी कॉमेडी या तो अन्य किसी भी अभिनय गही रूप नू नम्है गुसन प्रदर्शन नना बेद्दस। तो रिंकू उराँव भाई, आपको आमंत्रित किया जाता है। सबसे पहले तो सभी मेरे आदिवासी भाइयों बहनों को जोहार और नमस्कार। नमस्कार, नमस्कार। विशेषकर मैं सर जी को बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा कि मुझे इस लायक समझे और अपने मीटिंग में हमें भी एक अटेंड करवाए। और मैं अभी फिलहाल क्षमा चाहूँगा कि मैं अभी जुगाड़ नहीं कर पाया हूँ, तो कुछ 5-10 मिनट का समय मांग रहा हूँ, तो कृपया मुझे 5 मिनट का समय दिया जाए। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। चलिए, 5 मिनट आपको समय हम दे देते हैं, काहे कि अभिनय करने वाले यहाँ पर नहीं हैं, शायद आप अकेले हैं, तो हम लोग बहुत बेसब्री से इंतजार कर रहे थे। विश्वासी एक्का, अंबिकापुर ती प्रोफेसर विश्वासी एक्का, हिंदी गही प्रोफेसर हिके अंबिकापुर नू। तो अदिन नेवता चिअदन। विश्वासी एक्का, निंग्है प्रोग्राम, आप अपना प्रोग्राम कविता पेश करेंगी हमारे बीच में। आपको निमंत्रण देते हैं पेश करने के लिए। हेलो, हेलो। हाँ, जोहार, ओ लग्गी। ओ लग्गी। विश्व आदिवासी दिवस ही ई दव उल्ला नू ई कार्यक्रम ईरू जम्मा दुलर भाई बहिनरिन और जे कार्यक्रम मल होयरल आरिन हूँ एन ओड़लगदन और बधाई बअदन। एन एंग्है टुडका दू तीन ठो कविता मेन्ता बेद्दन। आवाज बरआ ली ना? हाँ, बरआ लगी। तो एंग्है ओन्टा शीर्षक चिचका रई, चिचकादन, चिच्ची बिद्दू पुरखर। एन चिच्ची नू अलुन गुरटआदन। एन चिच्ची नू अलुन गुरटआदन, भेटांकुन गुरटआदन, तीखिल बीतआदन, दाली बीतआदन, रिकिम रिकिम ही अड़खन इरदन। जम्मा ओन्ना मोखना बिच्चका दरा एम्बा। चिच्ची अखरअर जिया कया उदमारई। चिच्ची बिद्दू पुरखारिन एंग्है जिया बिद्दी। चिच्ची बिद्दू पुरखारिन एंग्है जिया बिद्दी। चिच्ची मल रहचका ती आर ही उज्जना एकासे रहचा होतन। चिच्ची मल रहचका ती आर गही उज्जना एकासे रहचा होतन। एंग्है जिया बई एकअम एकअम उल्ला दव दव गरीब गुरबा आलारिन ओन्तओन मोख़ोन। एंग्है जिया बई एकअम एकअम उल्ला दव दव खटअर इरतर गरीब गुरबा आलारिन ओन्तओन मोख़ोन। इदिम पुरखर सन्नी कुना एंग्है चिअना मनो। पुरखर कुना एंग्है चिअना। ओकरो बेटी में अथी लिखल हथुन, ब्राह्मण वाला अथी टाइटल गही अपन। लेकिन माइक एकदम ऑन रई, त अथी आवाज बरआ ली। एन्देर बओन। एन तेला अतख़ा चोख़आ लेन। एन तेला अतख़ा चोख़आ लेन। एंगा जिया हूँ चोख़ा, ददस हूँ चोख़स। एम हूँ बीसू आलम, आर हूँ बीसू आलर। एम हूँ बीसू आलम, आर हूँ बीसू आलर, पहें आर गा बीसते बीसते बीड़ी कमना ही फैक्ट्री ख़िंदियर। आर बीसते बीसते बीड़ी कमना ही फैक्ट्री ख़िंदियर, एम इन्ना गूटी तेला अतख़ा चोख़ा, एम इन्ना गूटी तेला अतख़ा चोख़ा लगदम, एम अतख़न गिन्दम आर पैसा गिन्दम, एम अतख़न गिन्दम आर पैसा गिन्दम। ओन्टा और मेन्तोन, उपला इंजो, शीर्षक चिच्चकादन उपला इंजो। बुधनू इंजो ओगा लगी खाड़ गही धरी धरी। बुधनू इंजो कोहाँ इंजो ओगा लगी मझी मझी। कोहाँ इंजो ओगा लगी मझी मझी। बुधनू इंजो एथरआ लगी, पहें कोहाँ इंजो नोख़ुरकी रई। बुधनू इंजो एथरआ लगी, पहें कोहाँ इंजो नोख़ुरकी रई। एकासे जे छल कपट ननू आलर नोख़ुरका रअनर कोहाँ कोहाँ एड़पा भितरी। नीम ओगते ओगते छका बआ गे सिखरके। नीम ओगते ओगते छका बआ गे सिखरके। कोहाँ इंजो कूल कीड़ा मलका नू हूँ तंग्है ओगना बेचना संगे नीमन लिलआ गे धरी धरी मनी। कोहाँ इंजो कूल कीड़ा मलका नू हूँ तंग्है ओगना बेचना संगे नीमन लिलआ गे धरी धरी मनी। नीम चलकुर दरा ख़इका अतख़ा संगे हूँ संगइत नंजका रअके। नीम चलकुर दरा ख़इका अतख़ा संगे हूँ संगइत नंजका रअके। उपला इंजो अमके मना, उपला इंजो अमके मना, उपला इंजो दिम जल्ली नू बझरई, दरा कोहाँ इंजो हूँ अदिनिम मोख़ी। उपला इंजो जल्ली नू बझरई, दरा कोहाँ इंजो हूँ अदिनिम मोख़ी। धन्यवाद। हेलो। बहुत बहुत धन्यवाद प्रोफेसर विश्वासी एक्का गे, अंबिकापुर ती रहचा और बहुत बढ़िया अदिगी प्राकृतिक ती जोड़रका कविता रई और कुँड़ुख़ नू रई। एन निमन तेंगा बेद्दन कि विश्वासी एक्का हिंदी की प्रोफेसर हिके और हिंदी नू आद ख़ीरी और कविता गुट्ठी लिखी, लेकिन ओंगोन फोन ती एंग्है कत्था मंजकी रहचा, ख़ना तिंगकी रहचा कि एन कुँड़ुख़ नू हूँ कविता टूड़ा लगदन। और इन्ना अदिन ईरकन कि तीन ठो कविता टूड़िया कुँड़ुख़ नू नमन मेन्ताचा। तो बहुत सुंदर लग्गा लगी कि विश्वासी एक्का गही तरु हूँ कुँड़ुख़ साहित्य आगे मुन्दभारे परदा ओंगो। तो अदिगे बहुत बहुत बधाई चिअदन और धन्यवाद बअदन कि असन नम्है मझी तंग्है कुँड़ुख़ कविता पेश नंजा। धन्यवाद। कृष्णा उराँव अगर रअदय नीन, कृष्णा उराँव, कृष्णा उराँव सेरेंगहातु लोहरदगा ती। आस हूँ मल्लस लग्गा लगी। तो अक्कु नम्है मझी नू रअदस काफी सीनियर आलस हिकदस त्रिपुरा ती, हालांकि रआ गे गा झारखंड तस हिकदस, लेकिन त्रिपुरा नू अक्कुन रअदस। भुवनेश्वर बाखला साहेबस। तो आस नम्है मझी कुँड़ुख़र गही बारे नू या आदिवासिर गही संदर्भ नू ओन्टा बहुत बढ़िया भाषण चिआ बेद्दा लगदस। तो लगे मेनोत भुवनेश्वर बाखलास ती। हाँ, बाखला साहेब। हाँ। हाँ, नमस्ते भाइयो। हाँ। ओ लग्गी। ओ लग्गी, ओ लग्गी। एन इन्ना मद्रास ती जोड़कादन, एन तनी मद्रास बरचकादन, एंग्है परिवार मद्रास ती, तो मद्रास अच्छा, अच्छा, अच्छा। प्रोग्राम नन्दन। एरा शुरू नन्दन, टाइम बग्गे मा होअर की। एंग्है जम्मो कुँड़ुख़ भाइयो और बहिन बगारो, जे भी ई ख़ोंड़हा नू कार्यक्रम नू इन्ना भाग होअदर, आरिन जम्मोरिन एंग्है गड्डी जिया ती ओ लग्गी अरा जय धर्मे। विश्व आदिवासी दिवस एन्देरगे? एन्देरगे नाम इन्ना जम्मो नलख काम नन अम्बर की इसन ई समारोह मनाबआ लगदत। इदी गही जरूरत यूएनओ लेखा अवंदा कोहाँ संस्था एन्देरगे मनाबआ गे उन्दुल उल्ला उइकी रई। गैर आदिवासी आलर ई उल्ला एन्देरगे याद नन्ना ही कोशिश नना और चिहुट होआ लगी। आदिवासी जीवन पद्धति आज के संदर्भ में, इंग्लिश नू, in today's contemporary world, why it is required। एक गैर आदिवासी लोग हमारे जीवन पद्धति से क्या विश्व को सहेजने के लिए चिंता कर रहे हैं? नम्है कुँड़ुख़र गे इन्ना इदिन घोखना गही एन्देर जरूरत पड़ारआ लगी। एंग्है अनुसार कुँड़ुख़र हुल्लो परिया ती कम्युनिटी जीवन पद्धति नू उज्जा उक्का लगियर। आर गही मझी नू कोई जाति प्रथा, वर्ण व्यवस्था मल रहचा। बआ ख़ने नम्है ओन्टा इगालिटेरियन सोसाइटी रहचा। पहें अक्कुन ता बेड़ा नू परिवार दिम खंड खंड मनर की उज्जना बिज्जना मना लगी और नम्है ई कम्युनिटी लाइफ मुजरआ लगी। असन इदी ही जरूरत रई। और अगर रई तो एन्देरगे और एकासे नाम संगे उज्जा ओक्का ओंगोत। हिन्द राजी गही इतिहास एरोत होले ब्रिटिश राजी गही बरचका ख़ोख़ा नू नमा गे शिक्षा दीक्षा गा चिच्चर, नमन लिटरेट कमचर, मुदा अदी गने गने नम्है कम्युनिटी लाइफ, भाखा और जीवन मूल्य नू हूँ गहरा प्रभाव मंजा। डगमगरा अरा हिड़कोड़रा की खिधोर मंजा केरा। अब इदिन नमा गे फरी नन्ना गही चाड़ रई और ननोत तो एकासे इदिन, इदी गही रूपरेखा और स्वरूप एन्दरा मनो और एकासे ननोत। नाम गा खंडित मन चुकुरकदत। धर्म, विश्वास, अमीरी गरीबी, नौकरी चाकरी, मेत मुक्का नू मझी नू ख़द्द बच्चोर, पद्दा शहर, पहिरावा, परब त्योहार, सभ्य असभ्य, जंगली, गुट्ठी गुट्ठी ती। हाँ, ओन्टा कुँड़ुख़ भाखा दिम एकला रई, आदिम नमन जोड़आ मुसगा और पोटोंग लेखा ओज्जा टिपआ उंगी। इन्ना ता उल्ला नू एंग्है अनुसार नम्है कुँड़ुख़ समाज गे घोखना ही जरूरत रई। अपने आप नन चिन्हना और अख़ना और इंट्रोस्पेक्ट नन्ना गही चाड़ रई कि नाम आगे मुन्धारे गे एन्दरा नना ओंगोत। इन्ना ता उल्ला नू नाम कुँड़ुख़त भरम नू रअदत कि नम्है मन्ना गही पहचान रई, नम्है मइय्याँ आदिवासियत रई, आदिवासियत गही गुण रई, लेकिन नाम हूँ इन्ना कुँड़ुख़ भाषा गुट्ठी मोधरकत, गर्व ती मोधरआ लगदत। नम्है उज्जना बिज्जना गही तरीका हूँ मुख्य धारा ता आलर लेखा बआ ख़ने ननजातियर लेखा दिम उज्जना ओक्कना मना लगी और अन्ने उज्जा ओक्का लगदत। नाम जल, जंगल, जमीन, जमीर अरा जुबान बछाबआ गे, जोगाबआ गे एन्दरा नना लगदत? ओन मत नू रअदत इदिन बछाबआ गे? इन्नेला ता शिक्षा दीक्षा प्रणाली नू धुमकुड़िया गही एन्दरा महत्व अरा महबा मना गे उंगी, इदिन हूँ घोखना ही जरूरत रई। लूर डिप्पा लुड़कुड़िया ता पहल नंजका अंग्रेजी, हिंदी अरा कुँड़ुख़ भाखा गही लुरकुड़िया एवंदा प्रासंगिक रई अक्कुन ता समय नू। संगे संगे अदी ही संचालक फादर जेफ्रेनियुस ती एतवा बखला बंचस अरा सै अगुस्तीन ती अगुवा बखला बन्ना नमन एन्दरा लूर खट्टा लगी। लूर खली नौकरी धरआ गे अरा बेद्दा गेम एकला सिखरआ लगदत। नम्है उज्जना बिज्जना और व्यवहार हूँ ब्राह्मण आलर लेखा दिम मन्नुम काला लगी और नाम आर ही ख़ोख़ा ख़ोख़ा पच्चिन नू चलरआ बलरआ लगदत। नाम एकासे नमन आदिवासी बओत, जबकि नामिम आर लेखा या तो आरिनुम या आर गही आइडियोलॉजी नुम फॉलो नना लगदत। खाली कास्ट सर्टिफिकेट ती एकला नाम आदिवासी कहलारओत, जबकि नाम भाषा, संस्कृति और आदिवासियत गही जीवन मूल्य, जीवन पद्धति अम्बते मोधरते कालादत। कैसे हमारा जीवन मूल्य मानवता को संजोने, संवारने और विकास के लिए उपयुक्त हो सकता है? हमारा अपना दृष्टिकोण क्या है और क्या हम इस दृष्टिकोण के जरिए एक अच्छे समाज और सुनहरे कल की परिकल्पना कर सकते हैं? कुछ सरना भइयोर इन्नेला सावन पूजा और बेड़ा अनुसार हिंदू धर्म अनुसार परब त्योहार, संस्कृति, बेंजा चुंजा, रीति रिवाज गुट्ठी फॉलो ननर की नम्है सरना कोड नेना गही औचित्य एन्दरा हिके? जब नामिम जब हिन्दू गा लिखा अगर चिअम लगनर तो नाम जब हिन्दू धर्म नू खुद अच्छा फील ननदत, अच्छा लगजाली तो तब एन्दरा गे नम्है चीजन अम्बर की आर फॉलो ननदत, तो एन्देर गे अदिन नाम सरना कोड हूँ नेआ लगदत। नम्है मांग नन लेड़पोया गा मल कमआ लगी सब धंधा, इजा ननदत इबड़ा जमे। हमारी भाषा, संस्कृति, पहिरावा और जीवन मूल्य व पद्धति आधुनिकता के साथ बदल रहा है। आदिवासी जीवन दर्शन उसे प्रकृति के करीब लाता है, उसके साथ उसे जोड़ता है और वो प्रकृति पूजक कहलाता है। तो क्या सिर्फ आदिवासी गोत्र, कुछ आदिवासी मौसमी गानों से ही वो अपनी संस्कृति को बचाने और संजोने के लिए कामयाब हो पाएगा? बस आखिरी नू ओन्टे कंक्लूडिंग रिमार्क्स रई, आद इंग्लिश नू रई। Adivasis must understand their ancestral language, culture and life values and fight the evils in society and surmount orthodox ideologies within and without their community. Our tribal community as a whole needs to ask itself what its idea of progress is and what threatens its culture the most and address them. जमोरिन एंगन मेन्ना गे धइन मोंजरा नन्दन। विश्व आदिवासी दिवस की शुभकामना और ओ लग्गी। जय धर्मे। बहुत बहुत धन्यवाद। इदिन रहचस भुवनेश्वर बाखला साहेबस और तंग्है बेड़न चिच्चस और नम्है संगे जोड़रस कुँड़ुख़र गने और बहुत दव आस गही भाषण रहचा। हमने मल्टीलिंगुअल लैंग्वेज नू आस इंग्लिश, हिंदी और कुँड़ुख़ भाखा नू। और उर्मिन ती बग्गे एंगा खुशी लग्गिया का आस कुँड़ुख़ भाखा नू जे तंग्है भाषण तिंगियस, बाचस और नमन तिंगा बाचस, तो कुँड़ुख़र आस गही भाषणन अइकनर नेकआ, और ने पोलकर मेना मझी नू ब्रेक मंजकी रहचा, तो अगर इन्द्रिम चीज अम्बरा होले ईद यूट्यूब नू हूँ अपलोड मनो, मने 1-2 दिन के अंदर नू मनो कालो, तो इदिन नीम पूरा प्रोग्राम एरा ओंगदर यूट्यूब नू। तो बहुत बहुत धन्यवाद बाखला सर। तो कृष्णा उराँव निंगन परिचय इसन समारोह नू और निंगन निंग्है प्रोग्राम या डंडी जे पेश नना बेद्दय अदी खतरी गे नेवता चिअदन। स्वागत रई निंगा। एक जमेरिन जोहार। टोड़ाग नू चिगला जे चींख़ी हुए हुए, बेस पाड़दन, आ लेखम एन हूँ रअदन भइरो, गलती गे धपी भइरो, होरमा ती गोहरारदन। तो इन्ना ता विश्व आदिवासी दिवस गही, तो इन्ना नम्है होरमारिन जोहार। इन्ना विश्व आदिवासी दिवस गही नम्है परदो तुरखर जागे का परदो। अन्ने गे पत्त ओन्टा डंडी रई, लेकिन डंडी गही मूल ओन्टा बात बआ बेद्दन, सर्दी खांसी ती परेशान रअदन औंगे। टोड़ाग नू चिगला जे चींख़ी हुए हुए सूची अड्डा बेस पाड़दन। आ लेखम एन हूँ रअदन भइरो, गलती गे ई कुँड़ुख़ एकता गही बैरखी झंडा रो एरा मना लागी लो, ओ लो बैरो मना लागी लो। ई कुँड़ुख़ ओ लो हरो नना गे लो। ओन्द्रा अक्कु कुँड़ुख़रो एकता झंडा दरा हरो। ओ गुचा जय गने पाछेड़ा। ए कुँड़ुख़ मुंडा संथालो सरना क्रिस्तान जामेर हरो। ओ एकता खुटा ना गड़ा बाया जंगल बड़ियरा ना हरो। बैरखिन गड़ा बड़ियरा। कुँड़ुख़ राजनी दिकोरो बच्चा गे कुलियरा बटे एड़पन हरो। थोड़े थोड़े चरना मनैवाला। जरा हरो मनयोन्ता जरैवाला। दिकुर गे अते का जने नको कच्चा हरो। ओ सनक तान लड़ताना सोचन पीटा। पढ़े लिखना ओयर की झरा तीतर कुटी। ओयर की झरा तीतर कुटी। या तो बेटा भाई हाँ, नम्है मझी नू ओन्टा विदेश ती रअदस, बांग्लादेश ती नीलकंता उराँवस। आस नम्है लिस्ट नू, प्रोग्राम लिस्ट नू मल रहचस, अन्नु हूँ एन्देरगे कि बहरी ती बरचकादस। औंगे आसिन थोड़ा सा समय चिअदन, भाई निंगा गे 2 मिनट समय चिअदन। नीलकंता उराँव, बांग्लादेश। धन्यवाद। भाई नीलकंता उराँव, आपके लिए हम 2 मिनट समय देते हैं। आप बांग्लादेश से हैं और आप जो कुछ भी 2 मिनट के अंदर रखना चाहते हैं, आप बोल सकते हैं। सुनाते हैं हमके? हाँ, सुनाई पड़ रहा है। सबके विश्व आदिवासी दिवस के ओक्कले सबके जानाइला जोहार गोर लगी। आइजकेर এই দিনে সারা পৃথিবীতে এই আদিবাসী দিবস পালন হওয়াতে, तो बांग्लादेश का आदिवासी से इंडिया के तनिक सब झन के जोहार जनाइला, गोर लगी। तो एकटा छोट्ट दुई लाइन गान करके शेष करबो, सुनबा। बेरा तो डूब गेलो, झिंगा फूल फूट गेलो, बेला तो डूब गेलो, झिंगा फूल फूट गेलो। लाय गादू दादा, लाय गादू दादा, झिंगा फूल खोपा में परबो। लाय गादू दादा, लाय गादू दादा, झिंगा फूल खोपा में परबो। बेला तो डूब गेलो, झिंगा फूल फूट गेलो। लाय गादू दादा, लाय गादू दादा, झिंगा फूल खोपा में पिनबो। बेला तो डूब गेलो। जोहार। हाँ, तो कुँड़ुख़र जे अक्कुन इसन रअदर, अमके ने हूँ काला अक्कुन बहुत बढ़िया बढ़िया प्रोग्राम बरऊ रई, सालो मैना ग्रुप भोपाल ती, अन्ने में जेम्स तिग्गस रअदस, बहुत मने अच्छा सिंगर रअदस और बाजा हूँ अस्सदस, राजू पन्नस रअस, अरविंद टोप्पोस रअदस, आनंद कुजूस रअस, विमल कुमार टोप्पोस रअस, बहुत ढेर बग्गे अक्कुन प्रोग्राम बछरकी रई, अलका बेग ही बछरकी रई। तो और एन चाहतन कि जेतना निम्है गुसन व्हाट्सएप ग्रुप गुट्ठी रई, असन मैसेज नना चिआ कि कुँड़ुख़ वर्ल्ड नू लिंक जरूर तइके चिके, जे एन चिचकर रहचकन, आ लिंकन फॉरवर्ड ननके और तेंगके ग्रुप गुट्ठी नू जो फॉरवर्ड नना चिआ कि प्रोग्राम जारी रई, नीम बरअर की एरा ओंगदर बआ। होले और आलर हूँ बरआ ओंगोर, खोंड़रआ ओंगोर, आनंद होओर। तो जेम्स भइयो, नीन सपड़ारका रअदय? ओर्मारिन जय जोहार ओ लग्गी। एन इन्ना छोटे सन डंडी मेन्ता आदन। होशियार मना भैया, बुझुरदार मना, राजी गानी है डमाडोल मना लागी, देश गानी है डमाडोल मना लागी। सोच बरई, दुनिया ती लव करई, उनकारी कोमनी। उनकारी कोमनी तेभे अलगे तय एन्देर मा। होशियार मना तय। जय जोहार। जेम्स तिग्गा भइयोस गे बहुत बहुत धन्यवाद चिअदन एन, आस बहुत सुंदर ढंग ती आदिवासी गही पत्त नू कुँड़ुख़र गही बारे नू तिंगियस। और आस गे फिर से धन्यवाद। और एरालदन एन अक्कुन बहुत सुंदर ड्रेस नू नम्है भाई और बहिनर भोपाल ती एथरआ लगनर ड्रेस नू, नम्है आदिवासी ड्रेस नू सालो मैना ग्रुप तर। तो आरिन अक्कुन मेख़दन रंगारंग प्रोग्राम इसन पेश नना गे। और अदी ती पहले निमन बआ बेद्दन कि अक्कुन सिलास बड़स गही फोन बरचकी रहचा, मांदर वादक हिकदस, टॉप मांदर वादक झारखंड राजी ता। और आस बहुत आस पुरस्कृत रअस और आस फोन एंगन बाचस कि एन हूँ बरआ लगदन बअर की। तो ने हूँ अमके काला, लगातार एरके और एन बओन का निमा गे जे लिंक और आईडी पासवर्ड चिचका रहचकन अदिन व्हाट्सएप ग्रुप गुट्ठी नू, फेसबुक गुट्ठी नू फॉरवर्ड नना ता जेने कु बग्गे आलर इदिन एरा ओंगोर। तो सालो मैना ग्रुप निमन एन नेवता चिअदन। कार्यक्रम पेश नना खतरी। जय धर्मे, जय जोहार। जय जोहार। एन सालो मैना ग्रुप ती भोपाल ती बआ लगदन निकोलस टोप्पो। और इन्ना आदिवासी दिवस उपलक्ष्य नू एम इसन ओन्टे सामाजिक चेतना डंडी पाड़ा बेद्दम। एम्है डंडी ही हनी लाइन एन्ने रई का बोल एन्ने रई कि नाम अपना अपन तंग्हा तंग्हा अड्डा नू कालर की नौकरी पेशा जमा ननादत और नाम अपन एकजुट मना पोल्लादत। एकजुट मना पोल्लादत होले नमन दिकू आलर और हूँ दूसरा दूसरा नम्है जो कार्य नू आलर रअनर अबड़र नमन खेदा लगनर नम्है जमीन जायदाद, अदिन एम संदेश चिआ बेद्दम डंडी थ्रू। निरांती मेनके ने? हाँ, एम सपड़ारकादम जिया ती। आदिवासी आलारो, जय जोहार। बहुत सुंदर, बहुत सुंदर। जिया खुश मंजा केरा निम्है डंडी मेना की, एकदम दव संगे, एकदम बहुत सुंदर एथरा हूँ लगदर और निम्है डंडी हूँ अन्नेम, रागे हूँ अन्नेम, ताल हूँ अन्नेम, बहुत बढ़िया। बहुत धन्यवाद एन जिया बआ पोल्ला लगदन, इन्दा खुश मंजकन निम्है डंडी ती। बहुत अच्छा रहचा। अउंगे ना एन दुबारे पाड़ताचकन। तो खैर, और निम्है ती डंडी मेन्ना रहचा। और डंडी मेन्ना रहचा, लेकिन बेड़ा मल्ला, दूसरा गे मौका चिअना रई, है ना? अउंगे ना, और एकअम गा नाम अलग से जोड़रओत और बढ़िया से मेनोत और रिकॉर्ड गुट्ठी ननोत। बहुत बहुत धन्यवाद निमा गे, सालो मैना ग्रुप। सालो मैना ग्रुप गे बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तो अब हम लोग लातेहार चलते हैं और लातेहार से हमारे साथ जुड़े हुए हैं भाई रिंकू उराँव। रिंकू उराँव अपने कला से हम लोग को खुश करेंगे। जी सर, मैं क्षमा चाहूंगा कि आप लोग को बहुत विलंब टाइम दिया, इसके लिए मैं दिल से सॉरी। जोहार सर। बहुत बहुत धन्यवाद आपको रिंकू उराँव भाई, आप लातेहार से थे और लातेहार में और बल्कि झारखंड में एक जाने माने आप एक अभिनेता हैं, माने झारखंड के लोकगीतों का, और आपके द्वारा कॉमेडी और जो लोकगीत है हमारा उराँव में, सादरी में, नागपुरी में, उसमें आप अपना अभिनय देते हैं। और आज कुँड़ुख़ वर्ल्ड का प्रोग्राम में भी आपने अपने अभिनय से हम सबों को खुश किया है। बहुत बहुत धन्यवाद आपको। अरविंद टोप्पो भाई, आप आक्सी महुआडाँड़ से हैं। हाँ, मेंदरा लगी। हाँ, मेंदरा लगी। आज के दिन प्रोग्राम वो है पेश नना। नीन गा डंडी मेनतो, एला काली बाँसुरी अस्सदय बा? हाँ, बांसुरी ती एन इन्ना डंडी मेन्ता बेद्दा लगदन। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, तो डंडी रई ओन्टे बहिन ही तंग्है भइयोस गे प्रेम खातिर, मतलब अपना प्रेम प्रकट ननी अदी ही रई ओन्टे ख़द्दी रागी नू और ओन्टे रई तुसगो रागी बेसेन। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे, बहुत सुंदर बांसुरी वादन नंजकय। थोड़ा दी बोल हूँ तेंगो चे पास तनी सुने एक लाइन। अच्छा, मेनकेन ती तेंगा लगदन। तुसगो वालन पाड़ा लगदन। हाँ। भया बहिनी रअदत ददा खुड़ी कुदा नमा केका। आला रे खुड़ी कुदा नमा केका। भले है रे खुड़ी कुदा काले ननर कत्थन मेने काले बहिनी यूरी खै, यूरी खै बाय। उयुर खोन की चाली कालोन ददा है इंगड़ी एन्देर केरा बा। ए रे है इंगड़ी एन्देर केरा बाय। भले है रे, भया बहिनी रअदत ददा खुड़ी कुदा नमा केका। आला रे खुड़ी कुदा नमा केका। आला। बहुत बढ़िया भइयो, अरविंद भइयो, और बांसुरी और निंग्है रागे दोनों बहुत दव लग्गिया। और निंग्है डंडी मेना ख़ने एकदम मानिम एकदम जिया नू एकदम आदिवासी दिवस इन्ना नाम मनाबअदत जैसे लग्गा लगी, जिया नू रिझ बरचा केरा। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। अक्कु नम्है मझी नू रई पश्चिमी बंगाल ती अनुपा सिंगा केरकेट्टा। अनुपा सिंगा केरकेट्टा, आद नी कविता गुट्ठी हूँ टूड़ी, किताब गुट्ठी हूँ लिखचकी रई, और कविता अदिगी बहुत सुंदर रई कुँड़ुख़ नू और बंगाली नू हूँ आ टूड़ी आदिवासिर गही पत्त नू। तो अनुपा सिंगा केरकेट्टा गे अक्कुन बेड़ा चिई रई। हेलो। हाँ, हेलो। ओ लग्गी। ओ लग्गी। जय जोहार। जय आदिवासी दिवस। जय आदिवासी दिवस। एन ओन्टा कविता ओन्दरकदन। हाँ, ठीक रई। बहुत बढ़िया। शुरू ननके। हाँ, शुरू ननके। एंग्है घर, हाँ? कविता ही नामे नाम आदिवासी। एंग्है गर्व रई, नाम आदिवासी हिकदत। जंगल, गाँव, शहर, उर्मी अड्डा रअदत। कुला मेरख़ा किय्या सोना ही फसल उपजादत। एंग्है गर्व रई, नाम उराँव आदिवासी हिकदत। नम्है पुरखारिन पूजा नन्दत। आर ही गुस्तेक आशीष नेदत। प्राकृतिक ही परंपरान धरचका रअदत। एंग्है गर्व रई, नाम मूलवासी हिकदत। आदिवासी दिवस नू ओन्टा मन्न इदिदन। मन्न तिम आदिवासी मनआ गे शुरू नन्दन। नम्है भाखा संस्कृति गने जोड़का रअदत। एंग्है गर्व रई, नाम कुँड़ुख़ आदिवासी हिकदत। समय रई, आर ओन्टा बओन। अच्छा, ठीक रई बा जी। बंगा आयो। अयंग बाबर जनम चिच्चर, धरती दुनियन ख़न्न ती एदाचर। अयंग बाबरिन नना पूजा, हुरमी उल्ला मल ख़क्खरओ मोका। अयंग बाबर बेसे दुलर, दुनिया नू एसन हूँ मल्लर। अयंग बाबरिन अमके केबा, दुलर प्यार ती नना सेवा। आर ही बअना कत्था नुम चलरओय होले, जिया नू सुख शांति ख़क्खरई बोले। सन्नी ती पोसार परदाचर, बिड़ना और एख और नंजर। अयंग बाबर ही कत्थन मेना, जीवन नू दव आल मना। अयंग बाबर जनम चिच्चर, धरती दुनिया ख़न्न ती एदाचर। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अनुपा सिंगा केरकेट्टा। आद नम्है गुसन कविता पेश नना लगिया पश्चिमी बंगाल ती। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे, दो ठो कविता तिंकी, बहुत सुंदर, बहुत अच्छा लगिया। तो अक्कु नाम आगे बढ़रओत और राजू पन्नास अगर रअदस होले राजू पन्नास डंडी तिंगोस, राजू पन्नास। राजू पन्ना भाई, आस मल्लस लग्गा लगी। आनंद कुजूर, रायदक चाय बगान ती। भाई आनंद कुजूर, भाई आनंद कुजूर, रायदक चाय बगान। एंगा चाय बगान ता हिकदन तो, ओर्मारिन जेतना बरचका रओ, ओर्मारिन विश्व आदिवासी दिवस नामे ती ओल लग्गी बअदन। एन चाय बगान ता ओन्टे छोटे बड़ा डंडी पाड़दन देबे, हाँ। हाँ, ठीक है। कलकतिया, हाँ? हाँ, ठीक, पाड़ा, पाड़ा। कलकतिया छोटा साहेबा से चिचो पतय नीम बेद, दस रे बोलो पतय नीम बेद, दस। कलकतिया छोटा साहेबा से चिचो पतय नीम बेद, दस रे बोलो पतय नीम बेद, दस। पतय चाजो बारी बंजी पतय ख़क्खरई, डहरे नू तुन्दे दस ची, दस रे डहरे नू तुन्दे दस ची, दस। और ओन्टे, ओहरे कुँड़ुख़ भइयोर एका तरा कादर एन्देरगे, बखा नम्हैन एबेस आ लगे, एदर हर एन्देरगे, बखा नम्हैन एबेस आ लगे दर। ओहरे कुँड़ुख़ भाईयोर एका तरा कादर एन्देरगे, बखा नम्हैन एबेस आ लगे, एदर हर एन्देरगे, बखा नम्हैन एबेस आ लगे दर। किर्रा बर्रा, किर्रा बर्रा भाई बहिनीरो, संगे संगे कुँड़ुख़ कत्था नखरो, ओ तो भाई बहिनीरो, जोमोर जोमोर तोलोंग सिखिन सिखिर ओ। किर्रा बर्रा, किर्रा बर्रा भाई बहिनीरो, संगे संगे कुँड़ुख़ कत्था नखर, ओ तो भाई बहिनीरो, जोमोर जोमोर तोलोंग सिखिन सिखिर ओ। डुअर्स और तराई नू, हेलो, मेंदरा लिक्का मला? हाँ, हाँ। और ओन्टे डुअर्स और तराई नू नलख काम माखा रई आंगे ती पेल्लर जोंख़र दिल्ली, बम्बई एकसन एकसन चइल कानर नलख बेद्दा गे। तो अदी ही विषय नू और छोटे गुन। मेच्चा पुड्डा टोड़ंग परता चाह बागान, इदिम नम्है जनम राजी। मेच्चा पुड्डा टोड़ंग परता चाह बागान, इदिम नम्है जनम राजी। एन्देर अम्बर केरकय संगी, एन्देर अम्बर केरकय संगी, दिल्ली, बम्बई, बेंगलुरु, गुजरात। पूंजीपति आलर गही सहार। एन्देर अम्बर केरकय संगी, एन्देर अम्बर केरकय संगी, दिल्ली, बम्बई, बेंगलुरु, गुजरात। पूंजीपति आलर गही सहार। डुअर्स तराई नू नलख मल्ला काम मल्ला, चानुम चानुम कुल कीड़ा। औंगे चैले केरकन संगी। एन बेड़ा चिअदन फ्रांसिस लकड़ा से। फ्रांसिस लकड़ा। हाँ, रअदन सर। हाँ, नीन एन्दरा पेश नना बेद्दालदय? डंडी? एन डंडी पाड़न। अच्छा, अच्छा, नीन एकसते हिकदय? हाँ। एन एकदन वेस्ट बंगाल ती। ओ, अच्छा, बहुत बढ़िया। वेस्ट बंगाल, अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट। अच्छा, अच्छा। हाँ, तो ठीक रई, नीन डंडी पेश नना। ओके। जम्मारिन ओ लग्गी। ओ लग्गी, ओ लग्गी। चाड़े सारा बआ को, जिया नमा ढिलआ को, आदे सुखे राजी नम्है एथेरा लागी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालोत। चाड़े सारा बआ को, जिया नमा ढिलआ को, आदे सुखे राजी नम्है एथेरा लागी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालोत। अक्कुन गूटी को बीड़ी मला पूतका, बीड़ी रानुम आड़ा सोत बादान हो, बीड़ी रानुम आड़ा सोत बादान। बीड़ी पुत्तो कालो, उखा मानो कालो को, हाय रे एकासे डहरे एकोत को, हाय रे एकासे डहरे एकोत। चाड़े सारा बआ को, जिया नमा ढिलआ को, आदे सुखे राजी नम्है एथेरा लागी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले दिरो कालो, चाड़े सारा बआ को जिया मारी। Hello, hello. आदे को एरा एका बग्गे आलर सेंगेल मेंगेल बेचा लगनर हो, राजी जिया माड़सा लगनर। आदे को एरा एका बग्गे आलर सेंगेल मेंगेल बेचा लगनर हो, राजी जिया माड़सा लगनर। आदे को एरा एका बग्गे आलर, राजी जिया माड़सा आदे सुखे राजी नम्है तेंगा लगी तो, मला होले दिरोत कालोत को, मला होले दिरोत कालो, मला होले दिरोत कालोत को, मला होले दिरोत कालो। बहुत सुंदर, बहुत सुंदर भइयो, फ्रांसिस लकड़ा, पश्चिमी बंगाल ती। बहुत ख़ोख़ा नू एंग्है गुसन रिक्वेस्ट बरचा आस गही, लेकिन अन्नु हूँ आस गे बेड़ा मौका ख़क्खरा काम से, और इन्दा सुंदर डंडी पेश नंदस आस गिटार के संगे। तो और अगर नीकिम रअदर बीरू उराँवस ओन्टा रिक्वेस्ट बरचकी रहचा, बीरू उराँवस, बीरू उराँवस अगर रअदस होले आस पेश नंदस नेकन। और अगर और नीकिम बछरका रअदर होले बआ ओंगदर के हूँ डंडी पाड़ा ओंगदम। पाड़ा बेद्दम बआ सर, ओन्टे बांसुरी आसा की मेता ओन्टे। अच्छा, नीन ने बआलदय? एन फ्रांसिस बअदन, फ्रांसिस। ओ, अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, बहुत अच्छा मनो तगे। हाँ, मेन्ता एकदम उच्छा मल लग्गी डंडी गुट्ठी। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। एंगा लग्गा लगी सिलास बड़स बरचस केरस, सिलास बड़स गही दिम एथरा लगी, मांदर गुट्ठी नलख ननर। तो आरिन मेख़दन बआ। सिलास बड़स गही आईडी। तो इदा नीम अक्कुन जे फोटो एरा लगदर, अक्कुन इदा नला लगदस, इन्नी सिलास बड़स हिकदस, और संगे संगे नू, तो ये ईर गही ऑडियो मल बरआ लगी, बहुत बढ़िया प्रोग्राम पेश नना लगनर। ये इदिम हिकदस, ये सिलास बड़स, झारखंड ता टॉप मांदर वादक। और आस गही स्क्रीन नू एरा लगदर, ईर नला बेचा लगनर, डंडी हूँ पाड़ा लगी, अदिन सुषमा नाग हिके एंग्है ख्याल ती। सुषमा नाग और जे मांदर अस्सा लगदस, झालर रई, अदिन सिलास बड़स हिकदस। तो ईर गही ऑडियो पोल्ला जोड़रआ, खसिर वीडियो बरआ लगी। तो थोड़ा सा एक झलक एरा ओंगदर कि इन्दा दव कार्यक्रम पेश नना बेद्दा लगियर, लेकिन आर गही किसी कारण ती ऑडियो कनेक्ट पोल्ला मना। बहुत मुश्किल ती आर जोड़रअर, एंग्है ती बहुत बार आस फोन नंजस, लेकिन जोड़रआ पोल्ला लगियस। तो कम से कम एक झलक नमा गे आर गे ख़क्खरा। तो नम्है कार्यक्रम करीब करीब अक्कु खतमी रई, एन अवसर चिआ बेद्दन कि नीकिम हूँ अगर पाड़ा बेद्दनर होले ओन मौका आर गे हूँ चिआ बेद्दन, ताकि नेका गे मेन्ना मल लग्गन कि एन पाड़ा बेद्दा लक्कन पोल्लकन पाड़ा। तो औंगे ना एक मौका नाम चिओत आर गे, कि ने जिया ती भले are registration पोल्ला नन्तआ, लेकिन आर पाड़ा बेद्दनर होतन। तो आर गे हूँ मौका चिओत, और ओकर बाद नाम ई प्रोग्राम मुंजोत। प्रोग्राम करीब करीब खतम रई, अलका बेक मल बरचा, नेटवर्क प्रॉब्लम रई, आर गे पद्दा नू साइत लग तेंगा लगिया। तो अलका बेक तरती तीन प्रोग्राम उइयू रहचर, पूरा परिवार उइयू रहचर प्रोग्राम। तम्बा से बाँसुरी असदस, तंगदस, मांदर असदस, आस डंडी पाड़ी। तो ई लेखा की बहुत बढ़िया प्रोग्राम नम्है ती जोड़रआ पोल्लर। और अन्नेम जोक और राजू पन्नास रअदस, राजू पन्नास हूँ पोल्लस जोड़रआ एरलदन, बरचका गे रहचस, लेकिन अक्कुन मल बरचस ख़ोख़ा नू। तो इन्दा बढ़िया प्रोग्राम मनो एन मल सोचका रहचकन, बहुत बढ़िया निम्है सपोर्ट होरमर गे रहचा, बहुत दव सपोर्ट। तो नम्है ई प्रोग्राम और सुंदर भविष्य नू मनो एन एन्ने सोचदन। प्रोग्राम मंजा और होरमर गही सपोर्ट, चाहे प्रतिभागीर गही, ईरुर गही, होरमर गही रई और औंगे ना इन्दा बढ़िया प्रोग्राम मना गे ओंगा लगी। तो अक्कुन नीकिम और रअदर, नीकिम प्रोग्राम उइया बेद्दर, इन्द्रिम भी कत्था चाहे भाषण, कविता, चाहे डंडी या तो वाद्य यंत्र, तो इसन प्रोग्राम उइया ओंगदर, नम्है प्रोग्राम करीब करीब मुंजुरना करीब नू रई। ई आखिरी मौका चिआ लगदन एन। तो सोचा कि 3.5 घंटा ती हूँ मइय्याँ नाम प्रोग्राम लगातार नंजकत, अन्नु मल खड़दकत। तो नम्है मइय्याँ ओन्टा मया रई, नम्है आदिवासी प्रेम रई, कुँड़ुख़ भाषा खतरी प्रेम रई, नम्है संस्कृति खतरी प्रेम रई। तो ई प्रेम उर्मी उल्ला बरकरार रअना नेकन, और एन्ने प्रोग्राम गुट्ठी नाम ननोत होले नाम मुन्दभारे और दव संगे परदा ओंगोत होले इबड़ा इबड़ा चीज नू। तो नीकिम अगर रअदर होले मझी नू मौका चिआलदन फिर। लगातार आलर बरआ लगनर एकदम, अक्कुन हूँ बरआ, बरनर, एंट्री नना। ढेर बग्गे कुँड़ुख़र इसन ख़ोंड़रकर रहचकर और उर्मी किसिम गही कोहा छोटे सन्नी नीकिम सर्विस नू कोहा कोहा नलख गुट्ठी नन्दर हन और नीकिम डॉक्टर हूँ रअदर, इंजीनियर रअदर और नीकिम खेती बारी हूँ नन्दर। उर्मी एकदम व्यस्त समय नू ओथरअर की बरचकर। होरमर गही काम गही इम्पोर्टेंस रई, महत्व ई, और आ बेड़न ओथरअर की नीम इसन नम्है विश्व आदिवासी दिवस समारोह मनाबआ खतरी गे इसन ख़ोंड़रकर। और सबसे बेस दव कत्था गा ईद मंजा का नाम कुँड़ुख़ भाखा नू बग्गे इसन कार्यक्रम पेश नंजकत। उर्मी किसिम के कलाकार रहचकत, डंडी पाड़ियर, बांसुरी हूँ अस्सियर, गिटार हूँ अस्सियर और मांदर हूँ अस्सियर, मने उर्मी रकम गही वाद्य यंत्र ओन्द्रअर की भोपाल ता सलो मैना ग्रुप बहुत सुंदर लग्गिया निम्है इसन जे प्रस्तुत नंजकर आद। तो और निम्है जे सपोर्ट इसन एरालदन एन, मने 3.5 घंटा ती हूँ बग्गे और इन्दा बग्गे धीरजा संगे जाको कुँड़ुख़र जे इसन ख़ोंड़रकर, इन्दा कीमती समय चिअर बरचकर और इन्दा बढ़िया सपोर्ट नंजकर ई कार्यक्रम गे, इदी खतरी के एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती और ई प्रोग्राम तरती के जाको भाई बहिनारिन, होरमारिन तहे दिल ते जिया ती धइन बखदन। और उम्मीद नन्दन का एन्नेम निम्है सपोर्ट जब भी प्रोग्राम नाम ननोत एन्नेम परब त्योहार नू, करमा त्योहार रई और खद्दी परब रई, क्रिसमस रई और आदिवासी दिवस रई दिम। तो एन्ने जे मुख्य मुख्य नम्है जे परब त्योहार रई, अबड़न नाम एन्नेम ऑनलाइन मनाबओत। और एंग्है जिया गे एन्नेम सोचआ लगी कि अगर नाम एन्नेम सपोर्ट अगर होरमत नंजकत, होले अक्कुन गा वर्चुअल मीटिंग ती नाम प्रोग्राम नना लगदत, ओन अड्डा नू ख़ोंड़रओत की एन्नेम प्रोग्राम चिओत। मने ओन अड्डा नू कोई नियत समय और अड्डा टिपअर की नाम ई प्रोग्रामन संपन्न नना ओंगोत ओन्टा बढ़िया स्टेज प्रोग्राम बेसे। तो एन्ने एंग्है जिया नू घोख रई कि भविष्य नू एन्ने नना ओंगोतारओ। तो जाको कुँड़ुख़ारिन बहुत बहुत धइन बखदन फिर से, और नीकिम अगर ईस मझी नू बआ बेद्दर होले आर गे अवसर चिरई प्रोग्राम ही बारे नू, आदिवासी ही बारे नू। जैसे कि नम्है भइयोस रअदस भुवनेश्वर बाखलास, आस हूँ दो शब्द बओस, और कार्यक्रम मुंजा ती पहले। प्रोग्राम, बढ़िया प्रोग्राम नंजकय, काफी चीज मेना गे काफी अच्छा लग्गिया। आदिवासी दिवस, विश्व आदिवासी दिवस अवसर नू काफी चीज नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ती जोड़रार की काफी आलर बरचका रहचर, काफी बाकी उल्ला गा खाली मोबाइल नू, व्हाट्सएप ग्रुप नू भी कुछ कमेंट गुट्ठी तइय्या कुद्ददत, इय्या तनिक मुधारे गुट्ठी बरअर की बातचीत मंजा, काफी चीज आलर गने जोड़रकत, जोड़रओत होले एन्दराम आगे एन्दराम हूँ सोचा ओंगदत, चिहुट नना ओंगदत एन्दराम नना गे, बढ़िया लग्गिया। पुनः जामेरिन विश्व आदिवासी दिवस ही शुभकामना और जामेरिन धइन बअदन। एंगा तरती इन्ना इरोम बअदन। बहुत बहुत धन्यवाद। निंग्है धन्यवाद ज्ञापन खतरी गे। नारा लगबओ तो होरमर को निम्है माइकन जो है ना, अनम्यूट नना चिआ। और ओन्टा नारा नाम लगबओत, एक तीर एक कमान, सभी आदिवासी एक समान, है ना? एन बओन, एक तीर एक कमान, होले नीम बअके सभी आदिवासी एक समान। एन्ने बेसे नारा लगबओत। तो होरमर के माइक्रोफोन नीम अनम्यूट नना चिआ। होले होरमर गही आवाज काला ओंगन नेका। एक तीर एक कमान। सभी आदिवासी एक समान। एक समान। एक तीर एक कमान। सभी आदिवासी एक समान। एक तीर एक कमान। सभी आदिवासी एक समान। जय विश्व आदिवासी दिवस। नीम हूँ बअके। जय आदिवासी दिवस। जय विश्व आदिवासी दिवस। जय आदिवासी दिवस। ओ लग्गी मोंजरा जोहार निमन ओर्मारिन। जमेरिन। ओ लग्गी और जय धर्मे जमेरिन जोहार।